के माँ सरस्वती नवयुवक संघ के तरफ से और निर्देशक रमेश पांडे जी के तरफ से आप सभी बड़ों को प्रणाम और छोटों को शुभ आशीर्वाद देत बने। नाटक के लेखक फिरोज अंसारी हमरे ही पात्र में से बहुत होनहार लड़का बना जो उनकी लिखले बना। इ नाटक के नाम बा जैसन करनी वैसन भरनी। एकरा में वो अपने आंखों देखी हाल इ किताब में इ नाटक में लिखले बनन कि एगो लड़की मनचाहा अपने आप के प्यार करके भाग के शादी कर ले बिया, लेकिन ओकरे करनी पर पछतावा बाद में आई कि प्यार कर तो लेहनी, लेकिन एकर परिणाम का मिलल वो आप लोग के रंगमंच पर दिखावल जाई कि एगो लड़की बिया वो प्यार कर ले बिया। अब प्यार करके अपने ससुरा में जाई तो ससुरा में ओकर का हाल होई, ओकरा के सास ससुर बहुत सुख दी हैं या दुख दी हैं, आप लोग के रंगमंच पर दिखावल जाई। ओकरे साथ में ओकर एगो देवरानी भी छोट बिया। उ देवरानी के साथ में सास ससुर का सलूक करता ना जा और जेठानी के साथ का सलूक होता, ये भी आप लोग के रंगमंच पर दिखावल जाई। और जौन लड़की भाग के शादी कैले बिया ओकरा साथ में का सलूक होता, आप लोग उचित फैसला देव जाके का वो लड़की भाग के शादी कैले बिया तो क्या यह उचित बा जौन की रंगमंच पर दिखावल जाई कि आपे लोग जरूर देख के फैसला करब जा कि लड़की के साथ में का होके के चाहिए। और एक तरफ से जौन सेठ बा वो अपन आतंक गांव में फैला रखल बा, कहीं शराब के अड्डा तो कहीं गुंडागर्दी मचा ले बा। ओकरा के खत्म करे खातिर एक हमारे बीच से समाज सेविक मुखिया जौन की मंटू सिंह मुखिया रहे हैं, ओकर पाठ के निभाई उ रउआ सबके रंगमंच पर दिखावल जाई। बहुत ही होनहार नाटक और भोजपुरी सामाजिक नाटक बा जौना कि आप लोग के रंगमंच पर दिखावल जाई। आप लोग भैया कहीं मत जाइए जा, बैठल रह जा, देखत रह जा हमनी के भोजपुरिया नाटक जैसन करनी वैसन भरनी। ये बहुत परिश्रम से इ लड़का तैयार कैले बाड़ा। इ कोरोना काल में एकत्रित आप लोग जुटल बने जा, एकरा खातिर हमार कमेटी धन्यवाद देता कि जवन एक कोरोना से संक्रमित वाला 1 साल से छुआछूत के बीमारी रहलस, एकरा में सब सहयोग दे वाला सब लोग बा। हमार पात्र जितना भी सहयोगी लोग बाना, कार्यकर्ता लोग बाना, पूरे गांव समाज अगल बगल के भी गांव लोग सहयोग कैले बाना, उनके हमार कमेटी धन्यवाद देती है। नाटक के लिखे में फिरोज अंसारी के साथ उनकर भाई सलीम अंसारी दिले बाना, जौन की जौन करनी और भरनी नाटक लिखल गई बा ओकर निर्देशक रमेश पांडे जी करी हैं। आप लोग रंगमंच पर देखब। अभी हमारे नाटक का पहला अंक और पहला दृश्य रउआ सबके सामने प्रस्तुत करे जात बने जा। आप लोग शांति बनाई रखी जा और शांति पूर्वक बैठ के देखी जा। इस साल के पहला नाटक ये गांव में होके जा रहा बा। आप लोग पूरे नाटक देख के जाए जा, नहीं कि आधे में भाग जा। जितना भीड़ अभी देखा नहीं जा उतना भीड़ लास्ट तक रहे चाहिए, तभी कहानी के आप लोग के रहस्य मिली कि कहानी कौन ची बा। बहुत ही बढ़िया बा, आजकल के समाज में ये देखे के मिलता। आप लोग देखी जा कि कहानी में का रहस्य मिलता। बहुत बढ़िया बा नाटक, जैसन करनी वैसन भरनी। जय हिंद, जय भारत।